सेवा, ट्राइबल रिलिजन इत्तेके बतल आंदु, ट्राइबल रिलिजन इनवलु इदु मानव समाजम नगने अति पड़ना रिलिजन आंदु। ते तेनगा माना, बोंगा, एनिमिज्म, एनिमेटिज्म, नेचुरल वर्शिप, टाबू, टाटू, ईनु faith in rebirth, magic इनवल कोन्नी टॉपिक्स मंता। ते इदु ट्राइबल रिलिजन इनवलु इत्तेके बतलु, असल रिलिजन इत्तेके बतलु, ट्राइबल रिलिजन इत्तेके बतलु इनवलु माना इनवल गिरे उंदी ट्राइबल्स नगा उंदी नम्मकम इत्तपु। कोऑर्डिनेटन बतल इंतोर इत्तेके माना इत्तेके बतल इत्तेके physical power, physical power इत्तेके भौतिक शक्ति आयवकने, भौतिक शक्ति आयवकने अदृश्य शक्ति इनवलु समदिनगन मनंता। अदु चोकोट मंदवच्चु, चेडु मंदवच्चु। बदगिरे शक्ति इनवलु चोकोटु गिरे वाइट गिरे इंजरे इत्तेके इदु भौतिक रूपम आयवकने उंदी दिसवद रूपमने मनंता, अदेनु माना इंजर इंतेरु, इंजरे कोडिंटान इंतोर। इत्तेके इदु कंट्रोलिंग कैपेसिटी, इत्तेके कंट्रोलिंग कीवलु उंदी शक्ति आंदु इंजर इंतोर इत्तोर। इत्तेके माना इनवलु नेचुरल फिनोमेना। इत्तेके इदु प्रकृतितुनु इदु सहज वनरुलकुनु कंट्रोल कीवल उंदी पवरे माना इंजरे कोडिंगटन इंजर मंतोर। अहने मजुमदार मदन। इत्तेके मजुमदार बतल इंजर मंतोर इत्तेके ट्राइबल रिलिजन इनवलु उंदी बगटल वाता इत्तेके उंदी नम्मकम नलु पुट्ता इंजरे मजुमदार इंतोर। मजुमदार इंतोर इत्तप। ते इदु tribal material and non material इत्तेके, मेटेरियल इत्ते भौतिक, नॉन मेटेरियल इत्तेके भौतिक मायो। अगटलु super natural power इत्तेके सहज शक्ति रूपमने इदु प्रपंचम नगा मंता इंजरे मैक्स मुल्लर इंजर मंतोर। मैक्स मुल्लर बतल इंतोर इत्तेके सहज शक्ति इत्तेके इदु उंदी पर्सनल इत्तेके व्यक्तिगत शक्ति आयवकने उंदी ओक रकमैन शक्ति इंजरे ओरु मैक्स मुल्लर इंजर मंतोर। ते इदु नदुल्क नगाई सेल्ते नदुल्क नगाई सेल्ते उंडे बवे प्रकृति तगा मनांता इंजरे मैक्स मुल्लर इंजर मंतोर। इत्तेके मैक्स मुल्लर इत्तेके माना सिस्टम इनवल बहान मनांता इनवलु वेस्चर मंतेर। इदु गुड्डुन गिरे ब्याड इत्तेके चेडुद गिरे चोकोट गिरे काम सींता इंजरे वेस्चर मंतेर। अहने गोस्ट इत्तेके मायनल मार्त पजा ओना शक्ति इनवलु आत्मत रूपमने दांता। अहने हो अनि मुंडा ट्राइब नगिरे इदु बोंगा इनवलु नागपुर तग्गी बोंगा इनवलु सिस्टम मंता। बोंगा इनवल गिरे उंदी अदृश्य शक्ति। अहने इदु पिरुवायन इत्तेके पिरुवाई सीवल आई सेल्ते चली आई सेल्ते उंदी फ्लड्स इत्तेके इनके पिरुवातके नदुल्क आई सेल्ते कुडेर्क आई वेल्ले वाहवाल्क जरगंता इत्तेके उसां वांता। आतल संबंधिस्ता। अहने वाइल्ड एनिमल्स इत्तेके प्रकृति तगा केड़ा तगा डगु डगुकु जंतुवुल्क मनंता। अवेकना शक्ति आई। इदु बोंगा इनवलु ओक रकमैन ट्राइबल रिलिजन आंदु। इत्तेके नम्मकम आंदु। इत्तेके बग बग इद सिस्टम काम कींता इनवलु वेहचेर मंतेर। आने एनिमिज्म, एनिमिज्म इनवलु मा भारत देशम नगा मुख्यमैन उंदी क्यारेक्टरिस्टिक्स इत्तेके लक्षणम मंता। इत्तेके भारत देशम नगा ट्राइबल रिलिजन तगा एनिमिज्म इनवलकु उंदी लक्षणम मंता। ते रिज्ली बतल इंतेर इत्तेके ट्राइबल रिलिजन इनवलु super natural powers बगा मनंतंग इत्तेके माउंटेन्स इत्तेके पर्वतालकु, गुट्टनगा, मिट्टनगा, फ्लडेड रिवर्स इत्तेके मावा जंगंग आई, सेल्ते कुडेर्क आई, पेनक एर तुंगवलिक जागनगा, अहने बिग ट्रीस इत्तेके डगु डगु मर्रकनगा। इहनु अगा अवु शक्तिनगा, अवु पर्वतालकनगा, अवु गुट्टनगा, अवु मिट्टनगा शक्ति मनंता इंजरे रिस्ली वेहंतोर। रिस्ली इत्तेके एनिमिज्म इनवलु इन वेहचेर मंता कि माउंटेन्स आई, सेल्ते रिवर्स आई, रिवर्स इत्तेके नदुलु, बिग ट्रीस इत्तेके पेरसा पेरसा मर्रकु, मर्रा मेट्टकु, इवेकनगा अदृश्य शक्ति इंजर मनंता, ताने एनिमिज्म इंतेर इंजरे, तेने भारत देशम नगा आई उंडे प्रपंचम नगा ट्राइबल्स पूजा कींतेरु इंजरे रिस्ली वेहचेर मंतोर। रिस्ली एनिमिज्म गुरिंची वेहचेर मंतोर। अहने कोंदरकु बद्दे पोरोल सेलवा गिरे पूजा कींतेरु। ते एनिमिज्म नगा बतल मुख्य इत्तेके एंसेस्टर्स इत्तेके मावोर वेडिलकुने पूजा कीवल। वेडिलक इत्तेके मावोर तादोनोर तादो, तादोनोर तादो, अहनु बोरैते सानलिर मंतेरे ऊरकुने पूजा कीवल इंजरे एनिमिज्म वेहचेर मंता। इवु इदु विधानम बगा इत्तेके संताल, ओरान, गोंड्स, कोन्नि ट्राइबल्स नगा इद सिस्टम मंता। अहने संताल्स बेहे ऊरा कुटुंब देवतालकुनकु वर्शिप कींतेर, वर्शिप इत्तेके पूजा कींतेर। सेल्ते ऊरा ग्राम देवतालकु मनंता, अवकुनु पूजा कींतेरु। कोरवा ट्राइब नगा उंदी पंटकु संबंधिंचिन पेन मनंता। अहने पिरवायन इत्तेके पिरदुन संबंधिस्त पेन मनंता। इहनु उंदुंदी रकमना पिरदा आई सेल्ते पंटता आई ईता पेनक मनंता, तेने एनिमिज्म इंतेर इंजरे वेहचेर मंतेर। ते एनिमिज्म ना प्रिंसिपल्स बतल मंता, तेना बिलीफ्स बता मंता इत्तेके पावरफुल सोल्स इत्तेके उंदी शक्तिवंतमैन आत्मा इनवलु मनंता, सेल्ते पेनक इंजर मनंता। इवु सोल्स इद आत्मानि पेन्स बगा इत्तेके कनेक्ट मायनननि, मायनन कनेक्ट आसे मनंतंग इत्तेके बते यातेके बते नొప్పి आई सेल्ते बते आंता इनवल उंदी नम्मकम मनंता। इवु कंट्रोल कींतंग इत्तेके, इवु मावा सिस्टमुन कंट्रोल कींतंग इत्तेके, मावा प्रकृतितुन कंट्रोल कींता इनवलु इदु एनिमिज्म ना वेहचेर मंता। अहने उंदी आत्मा इत्तेके मा वरोर मायनल मार्त पजा ओना आत्मा इनवल काम कींता इंजरे एनिमिज्म वेहचेर मंता। ते इदु पदमु एनिमिस्ट इनवल पदमु मोदटिसारिगा E.B. Tailor anthropological literature तगा यूज कीतोरु। ते इदु एनिमिज्म इनवलु सेवेज सिस्टम इत्तेके अनागरिकतलते नागरिकता, इनके बहान नागरिकता इंतटो अद्वेसु तन अनागरिकता स्टार्टिंग पुनादि इनवलु मा मतालकुन पुनादिये एनिमिज्म इंजरे E.B. Tailor इंजर मंतोर। एनिमिज्म इत्तेके सेम इनके तेनक मोदल बतल वेहतोम अदे super natural powers, bones, feathers इत्तेके इनके बोकंग आई सेल्ते बतल गिरे ताने एनिमिज्म इंतेरु। ते इदु piece and prosperity इत्तेके बोरैते पूजा एतु कींतेर ऊर्गा शांति अनि संपदा इनवलु वांता इंजरे इदु एनिमिज्म वेहचेर मंता। अहने नेचुरलिज्म इच्चेतके, नेचुरलिज्म इत्तेके प्रकृति सहजमैन इदु रिलिजन। साधारणंगा भारतदेशम नगा ट्राइबल रिलिजन इनवल बतल इत्तेके नेचुरलिज्म, इत्तेके नेचर वर्शिप, इत्तेके प्रकृति पूजये ट्राइबल्स ना पूजा इंजरे वेहचेर मंतेरु। गारो ट्राइब, असम नगा गारो ट्राइब्स इनवली मनंतेरु। ऊरु sun and moon इत्तेके पोड़दुन अनि नेलेंजुन पूजा कींतेरु। महगा बानु जंगो ने लिंगोन बहान पूजा कींतेरु कोइतुरगा। बगगिरे इनके मावा गाबुराके आई, पेरसा पेंदगा आई, बगन मठम नगरा आई, बगगिर आई, मावा नेलेंज अनि पोड़दना झंडा तगा आई, बगगिर आई, नेलेंज अनि पोड़दुन मरट कोइतुर बहान पूजा कींतेरे। अहने असम नगिरे गारो ट्राइब्स, अहने मुंडा ट्राइब्स गिरे नेलेंज अनि पोड़दुनु पूजा कींतेरु। अहने rivers, mountains, stars, trees and other natural objects इत्तेके रिवर्स इत्तेके नदुलकु, पर्वतालकु, नक्षत्रालकु, मर्रकुन इहिनु नेचुरलिज्म इत्तेके नेचर वर्शिप इत्तेके प्रकृतितुनु पूजा कीवलिरु ट्राइबल्स। इदु आंथ्रोपालजी वेहचेर मंता। इत्तेके भारतदेशम नगा गारो ट्राइब्स आई, मुंडा ट्राइब्स आई, गोंड ट्राइब्स आई, कोया आई, उंडे बोरगिरे पोड़दुन अनि नेलेंजुन पूजा कींतेरु। इदु प्रकृति मतमु। तेनगा बवो कल्पितालकु, बवो दुसरोक मनो। ते बोरैते मारतेके ओन पोरो अदु आत्मत पोरो गिरे ओर मल्ला मारतोर ओर सोत्तोर ओर गिरे मल्ला महगने माव कुटुंबम नगने पुटांतेर इनवल गिरे नम्मकम मनंता। अहने टोटेम अनि टाबू इत्तेके ट्राइबल्स नगा टोटेम सिद्धांतम मनंता। इत्तेके उंदी मर्रतुन आई, उंदी जंतुवुतुन आई, तानु जकवाल आई, सेल्ते तिनवाल आई, इतल कोंता निषेधम मनंता। इत्तेके इंके महगा बहान कोइतुरगा कोन्नी मर्रकु, कोन्नी जंतुवुलकुनु, अवकुनु पायवाल आई, सेल्ते जकवाल आई, तिनवाल आई, बहान कियोरो कासो मंता सेल्ते उंडे बतलगिर मंता मावा नालुंग सगनगा इवु टोटेम एंड टाबू इनवल सिस्टम मंता। इदु प्रकृति इत्तेके नेचर संबंधिस्ता मंता काबट्टी कोंता निषेधम इत्तेके प्रकृतितुनु संबंधम मंता। इदु ट्राइबल रिलिजन वेहचेर मंता। भारतदेशम नगा आयो बगगिरे ट्राइबल्स प्रकृतितुनु इत्तेके नेचरतुने पूजा कींतेर। नेंडु स्मॉल इंट्रोडक्शन इत्तेके ट्राइबल रिलिजन इत्तेके बतल इनवलु। नेंडु चुडुसी नालुंग गोस्टिंग वेहवल आता। बारित्तेके नेंडु मरटु ट्राइबल रिलिजन आयवकने दुसरो बद्दो रिलिजन इंजर मरट अनुकुंचे मंतट बती मावा प्रकृति पूजये मावा पूजा इनवलु। जय सेवा समदिरकुन। ते ट्राइबल कल्चर तगा मॉडर्न ट्रेंड्स इत्तेके due to contact with Hindu and Western culture, the tribal culture has constantly changed. This cultural changes has been affected by the following process. इत्तेके मावा ट्राइबल कल्चर इनवलु हिंदू आई वेस्टर्न इत्तेके फॉरेन मावा भारतदेशम नगा हिंदू मतम आयवकने उंडे दुसरो मतालकु, दुसरो देशालकु मतालकुन तोड़सो कांटैक्ट आसी ऊर तोड़सो मरटु मिसड़े मायवल आई, ऊर तोड़सो रिलेशंस कीवल आई। ईन आसरे मरटु मावा कल्चर इनवल बतल आता इत्तेके कांस्टेंटली इत्तेके नेंडे उंदी दिवस नायवकने बचले सालकनलु मावा कल्चर इनवल चेंज आसेर वासेर मंता। ते अगा बतल आता इत्तेके सिंपल अडाप्टेशन, अकल्चरेशन, एसिमिलेशन। इत्तेके मरट अडाप्ट कीसेर मंतट। इत्तेके चुडू चुडू विषयालकुन अडाप्ट कीसेर मंतट। मरटु दुसरो कल्चरतुन मरट अडाप्ट कीसेर इत्तेके मरटु एच्चेर मंतट मरटु। सपोज रीसेंटगा इंके बतकम्मा वाता, बतकम्मा इनवलु मोदलु मावा कोया समाजनगा करसवल मच्चले, बती रीसेंटगा इंके कपड़िंग सीनेके गवर्नमेंट फ्रीगा सीसेर मंता, ते फ्रीगा सीनेके मावा कोया समाजना बाईक इंके बतकम्मा करसी रोहकु नाहकनगा बतकम्मा करसंतांग। इत्तेके इदुंदी पूना अडाप्ट आसेर मंता। इत्तेके मरट इंके तेलंगाना गवर्नमेंटनगा कांटैक्ट इत्तेके कोंता रिलेशन मंता काबट्टी गवर्नमेंट माकु करे मायवकने मरटु अडाप्ट कीसेर मंतटु पूना पूना विषयालकुन। अदेन लासी मावा कल्चर इनवलु कांस्टेंटली स्थिरंगा बस्केट गिरे चेंज आसेर मंता। इत्तेके तेनकु उदाहरण इंके बतकम्मा पंडुगा। तानकु मोदल गिरे मरटु हिंदू मतम इनवल आयो, भारत देशम आयो, प्रपंचमनगा वेस्टर्न कल्चर ऊरा बस, ऊर तोड़सो बसके कांटैक्टन वातट अस्केडल गिर मावा मतम इनवलु, मावा कल्चर इनवल चेंज आसेर मंता। मावा वेशम आई, सेलते मावा पोंडवल कपड़ी आई, सेलते बतल गिरे ड्रेस पैटर्न, इत्तेके वस्त्र आधारण, इत्तेके मावा मरट मनवल विधानम इनवलु, दुसरो मतालकुनु, दुसरो कल्चरतुन सूड़सी मरटु कोन्नि कोन्नि विषयालकु अडाप्ट कीसेर मंतट। अहने अकल्चरेशन। इत्तेके इद बतल आसेर मंता इत्तेके अकल्चरेशन इत्तेके मोत्तम मावा कल्चर सोंजी दुसरो कल्चर वासेर मंता। नेहर नेहरू, उदाहरणकु इगे गोंड ट्राइबे उदाहरण सीतेरु। इत्तेके गोंड ट्राइब्स इनवलु टोटल हिंदू आतेरु। इत्तेके हिंदू कल्चरतंग मोत्तम इन्फ्लुएंस इत्तेके प्रभावम आता। भारत देशमनगा ट्राइबल्सनगा गोंड ट्राइब्स इनवलिरु टोटल हिंदू कल्चरतुनु, हिंदू कल्चरता प्रभावम जास्त आता। मोत्तम इंके बतल आतेरु, गोंड्स इनवलिर हिंदू आतेर इंजरे इगे वेहचेर मंतेर। अकल्चरेशन इत्तेके दुसरो कल्चरतुनु मरटु मावा कल्चरतगा अडाप्ट कीसी इंके बतल आता इत्तेके मावा कल्चर सोंजी दुसरो कल्चरे वाता। इत्तेके मावा कल्चर मोत्तम चेंज आता। चेंज आसी दुसरो कल्चर वासी महगा नेंगता। अद्दे मावा कल्चर इंजर इंतट इंजरे इगे पुस्तकनगा वेहचेर मंतेर। असिमिलेशन इत्तेके मिसड़े मायवल। इंके कल्चर चेंज आसेर मंता। इदु कल्चर चेंज आयवडगा मरटु अडाप्ट कीसेर, अडाप्ट कीवल आयवकने उंडे मिसड़े मासे मंतट। इत्तेके कल्चरतुन अडाप्ट कीसी अदु भागम मासे मंतट। इत्तेके मरट इंके सपोज बतकम्मा करसेर मंतट। तान अडाप्ट कीतट। अडाप्ट कीसी मरटु पाटां वारसी येंदवलु अदि इदि कीसेर मंतट। इंके मरटु पार्टिसिपेट आसेर मंतट। इगे पार्टिसिपेट आंतट काबट्टी मरटु अगा भागस्वामिल आसेर मंतट। ते इदु मरटु मिसड़े मासेर मंतट ऊर्गा। काबट्टी इहिनु तम्वा बद्दैते मंतयो पड़ना तान सुटकीसी दुसरतुनु मरटु भागस्वामी आसी मावा पड़ना बद मंता अदेन सुटकीसेर मंतट। इहिनु हिंदू कल्चर आई, सेलते उंडे बवगिर आई, क्रिश्चियन आई, उंडे बवगिरे दुसरो गिरे इवेकनाग मरटु सोंजेर मंतट इंजरे आंथ्रोपालजिस्ट वेहचेर मंतेरु। इवु उदाहरण इत्तेके बारी उदाहरण इत्तेके नेंडु कड़कुन मावा कड़कनाग बतल जरगसे मंता ताने वेहचेर मंतेरु आंथ्रोपालजिस्ट। नेंडु बतल आसे मंता इत्तेके हिंदू आई, क्रिश्चियन आई, उंडे बवगिर मतालकना बारी इंपैक्ट आसे मंता। इत्तेके ऊर तोड़सो मरटु कांटैक्ट आसे मंतटु। ऊरा स्कूल्सनगा, ऊरा साडनगा करिसेर मंतटु। ते इद बतल आसे मंता इत्तेके कोन्नि मिशनरीस, कोन्नि हॉस्पिटल्स, कोन्नि schools tribals benefit पोंचेर मंतेर। एजुकेशन आई, आरोग्य परंगा कोंत बेनिफिट्स पोंचेरेन बतल आसेर मंता इत्तेके अगा इन्फ्लुएंस आसेर मंता ऊरा। इंके कोन्नि रोगाल्क सोनवल आई, सेल्ते विद्या करिवल आई, इवेकना आधारते बतल आसेर मंता इत्तेके ऊरा ट्राइब, ऊरा कल्चर इनवल मा पोरो डामिनेशन आसेर मंता। सपोज उदाहरणकु क्रिश्चियन मिशनरीस मंता, इंके बगगिरे ट्राइबल एरियास नगा ऑर्फनेजेस इत्तेके अनाथालकुन लासी आई, कोंता स्कूल्स, हॉस्पिटल दोहची मावुर ट्राइबल एरियास नगा ट्राइबल कांडिर्सकुनु एजुकेशन सीसेर मंतेरु, अहने हेल्थ इन सीसेर बतल आसेर मंता इत्तेके ट्राइबल्सुन हेल्प कीसेर बतल आसेर मंता इत्तेके ऊरा फेवरते तच्चेर मंतेर इत्तम। तम्वा मतमना फेवरते तच्चेर मंतेर। इवु करे मायवकने मावा कल्चरतुन मावा हिस्ट्रीतुन डामिनेटेड किया लासी। अदेन लासी मावुर बोरगीर मंदनीर, कोतांग वालीर, धनवंतलीर, स्कूल्स दोहना, कॉलेजेस दोहना, हॉस्पिटल्स दोहना, अनाथ आश्रमाल्क मंदना, मावा कोइतुरा। इत्तेके अव स्कूल्स नगा कोया भाषा मंदना। अस्केने मावा संस्कृति गे मनंता। नेंड बारितेके उटनूर आई, इंद्रवेल्ली आई, जैनूर आई, उंडे बगगिरे सूड़तेके क्रिश्चियन मिशनरीस आई, उंडे बवगिरे मिशनरीस मनंता। ऊरु स्कूल्स, हॉस्पिटल्स, बवो तच्ची माकुनु फ्रीगे करसींतम इंतेरु। इल्ते बतलो इंजी माकुनु अगा सोंजी करसीत पजा ऊरा विधि विधानालकु माकु करसींतेरु। अवु अनुकोकुंडा माकु मरटु अलवाटासी नाडी मरुंगकने मावा पड़ना कल्चर बद मंतायो अदु मरटु नेंडु स्थिति अदे वासेर मंता। बारितेके नेंडु मरटु एजुकेशन बगीर आसेर मंता बती दुसरो स्कूल्स ना करिसी मावा असल as old tradition बतल मंतायो तान मरुंगवल परिस्थिति वाता। इत्तेके इदु ईतल भारत देशम नगा ट्राइबल्स नगा ट्राइबल एरियास नगा जरगसेर मंता। स्कूल्स, हॉस्पिटल्स, उंडे अनाथ आश्रमालकु इत्तेके ईतल सिस्टम इनवलु महगा वाया लागर। सेवा कार्यक्रमालकु महगा जरगतेके मावुरु ट्राइबल स्टूडेंट्स आता स्कूल्स नगा, आता हॉस्पिटल्स नगा, आता अनाथ आश्रमालकु नगा सोनवाकने मनंतेरु। ते ईतल उंदी सेवा भावम वायना, सेवा भावम वातेके मावा कल्चरु, मावा बतल गिरे रक्षण आंता इंजरे। जय सेवा।